से दूर बा बलमुआ के गाँव रे। ऐसा काहे महसूस होता जाए के अकेला सही के सहाती अकेले जाए के संगी न साथी। आदरणीय की तरफ से बहुत बहुत सम्मान, दिल से बहुत बहुत धन्यवाद, यथायोग्य सम्मान। कि जाके अकेला संगी न साथी नहीं थे सवारी रेल गाड़ी घोड़ा हाथी नदिया था नदिया था नहीं खे वो हमें नाम रे। नदिया था नहीं खे वो हमें नाम रे। दुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे। दुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे। कि करनी ना धरनी अनेर फेर में परानी बाड़ा रे कठिन बापार कैल बोए तारानी। हमनी के कथा सुन ले बन जा चाहे जब 18 गो पुराण में गणूर पुराण यही दिन में सुनावल जाला, अज्ञान खातिर सुनल जाला। अगर निमन से सुनब सबे आंख खुल जाई तो हमनी के कैसे रहे के चाहिए। कि करनी ना धरनी अनेर फेर में परानी बाड़ा रे कठिन बापार कैल बोए तारानी। एगो और प्रॉब्लम बा कि पौरे न आवे और ये बाबा डुबाओ रे। पौरे न आवे और ये बाबा डुबाओ रे। दुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे। दुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे। और आखिरी बात सबके सोचे के चाहिए,
कतही तू जाइबा कतही तू जाइबा कतही तू जाइबा कमई बतावन